नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। अज्ज इक खबर बड़ी प्यारी। जम्मू कश्मीरा दे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होर, श्रीनगर दे बिच इक एग्जीबिशन ही, कश्मीर हाट, ओह्दी इनागुरेशन करनी। उत्थै पुज्जे, डिप्टी सीएम बी कन्नै, सुरेंद्र चौधरी, बाकी अमला बी कन्नै। उत्थै जेह्ड़े ऑर्गेनाइजर हे, उ'नें कोई ऐसी गेम खेढी, जेह्ड़ा रिबन हा, अक्सर तुस दिखदे ओ रिबन लाल होंदा जां कोई होर कलर दा, केइयें दा वाइट बी होंदा। इत्थै तिरंगे आह्ला रिबन लाई ओड़ेआ कि एह् कैंची कन्नै कट्टन ते ओह्दे बाद च फिर बल्लें बल्लें, लेकिन उ'नें कट्टेआ निं। एह् ते होई इन्नी हारी खबर, साजिश ही ना कोई। लेकिन हून चाहिदा कि उस डिपार्टमेंट दा जेह्ड़ा इंचार्ज अफसर ऐ, जेह्ड़ा हैड ऐ, ओह्दी क्लास लग्गे कि कि'यां होआ एह्कड़ा सिस्टम, केह्ड़े बंदे ने डिजाइन कीता कि तिरंगे आह्ला रिबन लेआओ ते सीएम कोला कटवाओ। कश्मीर हाट एग्जीबिशन ऐ, एह् ते कोई बड्डी गल्ल निं ऐ डिपार्टमेंट दा पता करवाने दा सीएम आस्तै। और मैं चाह्न्नां कि ओह्दा पता करवान, ओह्दे पर कार्रवाई होऐ। और कल मीडिया च पता लग्गै कि सीएम साहब ने स्टैप चुक्की लेआ ऐ। जिसले धोड़ी अस खबर रिकार्ड करै दे आं, इसले धोड़ी कोई एक्शन निं होए दा। होई सकदा बाद च होऐ। खबर ते साढ़ी चली 9 बजे, तुस दिक्खा दे ओ। उम्मीद ऐ कि सीएम साहब एह्दे पर संज्ञान लैङन। बड़ा जरूरी ऐ। सोशल मीडिया दा जमाना, वायरल होई जंदा 2 मिंट च सब कुछ। एह् खबर ही अज्ज पैह्ली बड्डी, में केहा तुं'दे नै सांझा करना बड़ा जरूरी ऐ। दूई बी ऐ, ओह् बी कन्नै गै सनाई ओड़ना। अमरनाथ यात्रा शुरू होआ दी ऐ अज्ज कोला। पंजीकरण जेह्ड़ा ऐ ओह् शुरू होई गेआ। तुस अपने आप गी रजिस्टर कराई सकदे ओ यात्रा पर जाने आस्तै। इस बारी श्राइन बोर्ड ने आखेआ कि यात्रा बी लंबी चलनी ऐ, एलजी साहब ने पैह्लें दस्सेआ। और बाबे दे भक्त जेह्ड़े न पूरे देश दे बिच अज्ज पंजीकरण अपना शुरू करवाई चुके न। यात्रा जेह्ड़ी ऐ जम्मू कश्मीर दे बिच बेस कैंप जेह्ड़ा जम्मू च बी होंदा, ओह्दे बाद श्रीनगर बी लगदा। और यात्रा दे दिनें शैल ते रौनक होंदी ऐ। सिक्योरिटी दे प्रबंध बी हैन ते श्राइन बोर्ड बक्खी दा पूरे प्रबंध बी कीते गेदे न। जिन्ने बी लोक साढ़ा प्रोग्राम दिक्खा दे न, ज्यादा कोला ज्यादा तक्कर लोकें तक्कर पजाओ कि बाबा भोले दे भक्त जेह्ड़े न दर्शन करने आस्तै आई जान और ज्यादा संख्या च आन, क्योंकि जम्मू कश्मीर च जिन्नी ज्यादा संख्या च बाहर दे लोक आङन, इन्ना गै सानूं फायदा होना इत्थै टूरिज्म के लिए। ते बाकी साथियो, चलने आं अग्गें। अज्ज डाक्टर स्वतंत्रता मेहरा होर, "अ'ऊं गेई ही बजार लैन अम्बा दा चार", एह् इं'दी रचना सुनो इक, बड़ा अच्छा लिखे दा इ'नें। अ'ऊं गेई ही बजार, अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। इस अम्बै दे चारै पाया मिगी बड़ा गै तड़फाड़। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। ञ्याणे गलांदे मिट्ठा खाना, ञ्याणे गलांदे मिट्ठा खाना, आपूं गलांदे खट्टा। इं'दे खट्टे मिट्ठे च मेरा बेही गेआ भट्ठा। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। एह् चार जाई पुज्जेआ, एह् चार जाई पुज्जेआ बिच राजे दे दरबार। एह् चार जाई पुज्जेआ बिच राजे दे दरबार। थोह्ड़ा थोह्ड़ा सभनें खाद्धा, थोह्ड़ा थोह्ड़ा सभनें खाद्धा, लाया बड़ा सोआद। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। उत्थुआं दा जो बचेआ चार, उत्थुआं दा जो बचेआ चार, फ्ही आया लीडरें दे घर। उत्थुआं दा जो बचेआ चार, फ्ही आया लीडरें दे घर। उ'नें बी थोह्ड़ा थोह्ड़ा बंडेआ, उ'नें बी थोह्ड़ा थोह्ड़ा बंडेआ, बाकी जाई भेजेआ जनता दे बश्कार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। आम जन बी दिक्खियै त्रुट्टियै पेई गे, आम जन बी दिक्खियै त्रुट्टियै पेई गे, दवैं हत्थैं लुट्टियै पेई गे। जि'नेंगी नेइयों थ्होआ, जि'नेंगी नेइयों थ्होआ, ओह् लेइयै आए न हथ्यार। अ'ऊं गेई ही बजार लेआने गी अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लेआने अम्बे दा चार। इस बांदर बंडा च, इस बांदर बंडा च जिसलै मेरी बारी आई, इस बांदर बंडा च जिसलै मेरी बारी आई, तां सच्च मन्नेओ कक्ख नेईं मिलेआ। तां सच्च मन्नेओ कक्ख नेईं मिलेआ। सब सल-फुल पुज्जी गे न हरिद्वार। अ'ऊं गेई ही बजार लैने अम्बे दा चार। अ'ऊं गेई ही बजार लैने अम्बे दा चार। मिगी मेद ऐ जे तुसें गी एह् अम्बे दा चार, क्योंकि हून अम्बे दी ब्हार बी औने आह्ली ऐ ते तुसें गी अम्बे दा चार खाने दा मन बी होग ते तुसें गी पसंद बी आया होग। तुसें गी कविता कैसी लग्गी, इसदे बारे च जरूर अपने बड़मुल्ले सुझाऽ देओ। तुं'दी अपनी डाक्टर स्वतंत्रता मेहरा। दूआ नरेश शर्मा होर, खानपुर नगरोटा, नीरज शर्मा, फंडाका बाहू दा लिखदे न, थोह्ड़ा-थोह्ड़ा पर टकोए दा लिखदे न नीरज होर खानपुर आह्ले। एह् दिक्खो तुस। बस फंडाका बाहू दा, उच्ची ललकार के, बड्डा कलाकार के, सभनें मरी-मुक्की जाना। एह् हिरख प्रेम ते चाऽ कलेजै लाने दा, इक रोज एह् बी चुक्की जाना। मता बनेआ अगर मिट्ठा, मता बनेआ अगर मिट्ठा, ते चापी लैङन एह् अपने। नन्नू कौड़े गी इक दिन इ'नें बी थुक्की जाना। बैर बरोध ते जेह्ड़ा बी एह् कंग कलासा, इक दिन एह् बी मुक्की जाना। करी बसाठियां चार किट्ठियां, जेल्लै मूंढे पर चुक्की जाना। अज्ज बड़ा लाड तुगी जमदे सारे लड़ा करदे, झूटे, माटे, मामा, गिल्लू। जिस दिन मुक्के साह्, घर पुजदे गै फूकी तुगी न्हाई लैना। दिन बीते साल, इक रोज तुगी भुलाई लैना। हत्थ फड़ने गीह्टे चार, करानी छंड, तेरे नांऽ आह्ली लकड़ी गी बी टुक्की जाना। हत्थ फड़ने गीह्टे चार, करानी छंड, ते तेरे नांऽ आह्ली लकड़ी गी बी टुक्की जाना। बस फंडाका बाहू दा, उच्ची ललकार के, बड्डा कलाकार के, सभनें मरी-मुक्की जाना। नमस्ते। ओह्दे बाद च किरण कंचन होर न, एह् लिखा दियां न, "रब दिंदा ऐ सुख"। एह् बी रचना बड़ी अच्छी ऐ, एह् बी सुनो तुस। नमस्कार, में किरण कंचन। मेरी कविता ऐ "रब दिंदा ऐ सुख"। रब दिंदा ऐ सुख, असेंगी जाच नेईं लैने दी। रब दिंदा ऐ सुख, असेंगी जाच नेईं लैने दी। ते आदत ऐ सुखै च दुख रलाने दी। ते आदत ऐ सुखै च दुख रलाने दी। रब दिंदा ऐ सुख, अस मसूस नेईं करदे। अस मसूस नेईं करदे ते लंघाने आं समां तौले-तौले, ते लंघाने आं समां तौले-तौले। रब दिंदा ऐ सुख झोलियां भरी-भरी, रब दिंदा ऐ सुख झोलियां भरी-भरी, ते अस करी लैने आं झोली बड्डी, ते अस करी लैने आं झोली बड्डी। भाएं थकदा नेईं ओह् दिंदे, भाएं थकदा नेईं ओह् दिंदे, पर खत्म नेईं होंदियां मंगां जींदे जी, पर खत्म नेईं होंदियां मंगां जींदे जी। ते मंगने आं अस पलें-पलें, ते मंगने आं अस पलें-पलें। रब दिंदा ऐ सुख, असेंगी जाच नेईं लैने दी। रब दिंदा ऐ सुख, असेंगी जाच नेईं लैने दी। आदत ऐ असेंगी सुखै च दुख रलाने दी। नमस्कार। बालक राम बराल होर इक मन्ने-परमन्ने दे कवि, उ'नें इक नमीं गै चीज लिखी दी ऐ, "अपने पैर"। पिछली बारी बी में बोली ओड़ेआ हा "अपने पैर" ते चली गेई कविता उं'दी दूई, लेकिन अज्ज में ओह् आपूं सुनियै एडजस्ट कीती ऐ, "अपने पैर"। हत्थ बी अपने, अपने पैर, सिर बी अपना, अपने पैर, शरीर बी अपना, अपने पैर। पैरें गी लग्गा कंडा, हत्थें कन्नै कड्ढना, अग्गें होंदे पैर। अपने पैर। बड़ा अच्छा लिखे दा, गैहराई आह्ली ऐ, इसी पूरा सुनेओ। सिर बी अपना अपने पैर, हत्थ बी अपने अपने पैर। सिर बी अपना अपने पैर, हत्थ बी अपने अपने पैर, ढिड्ड बी अपना अपने पैर। नीतां जे साफ कोई निं गैर, नीतां जे साफ कोई निं गैर। कंडा जे पुड़ी जा पैरें गी कदें, कंडा जे पुड़ी जा पैरें गी कदें, कड्ढने गी रौंह्दे हत्थ त्यार, कड्ढने गी रौंह्दे हत्थ त्यार। पैंडा जे मारना पवै करोएं दा, पैंडा जे मारना पवै करोएं दा, पैर गै अगड़ा बधांदे न पैर, पैर गै अगड़ा बधांदे न पैर। कोई निं बक्खरा, कोई निं गैर। आपूं बनो चंगे सब रिश्तेदार, आपूं बनो चंगे सब रिश्तेदार। कुर्सी दी भुक्ख दरेड़ पवांदी ऐ, कुर्सी दी भुक्ख दरेड़ पवांदी ऐ। तमाशा निं करना, करना विचार, तमाशा निं करना, करना विचार। जे भेदभाव निं मनै च कोई, जे भेदभाव निं मनै च कोई, तुं'दे न सज्जन मित्तर बेशुमार, तुं'दे न सज्जन मित्तर बेशुमार। नांऽ कमाने दा मौका सदा निं लभदा, नांऽ कमाने दा मौका सदा निं लभदा। सदा निं रौंह्दी बागें फुल्लें दी ब्हार, सदा निं रौंह्दी बागें फुल्लें दी ब्हार। अपने हत्थ बी अपने पैर, सब्भै न अपने, कोई निं गैर, सब्भै न अपने, कोई निं गैर। जै डोगरी, जै डुग्गर। ते बाकी साथियो, जिन्ने बी साढ़े कवि हैन, साढ़े नै जुड़े दे न, जिंदियां अस कविता इत्थै प्रकाशत करने आं, जां जेह्ड़े मते सारे लोक कमेंट करदे, पर किश कवि जेह्ड़े न, थोह्ड़ा संकोच करदे न, लाइक शेयर निं करदे, कमेंट बी निं करदे। सारे करा करो मड़ेओ, तुं'दा, जेह्ड़े बाकी कवि न, उं'दा बी हौसला बधी जंदा। ते जेह्ड़े नमीं लखारी न, जेह्ड़े साढ़ी नमीं पौंद ऐ, ओह् बी आखदे कि सानूं बी कोई लोक आशीर्वाद देआ दे न। ते सारे गै ना इक दूए दा बारे च लिखा करो, थोह्ड़ा जेहा हौसला उं'दा बी बधा करो, ते साढ़ा बी होई जंदा कि भाई चलो सारे गै साढ़े कन्नै कमेंट करा दे न, सानूं बी बूस्टर डोज लब्भी जंदी ऐ, है ना? ते एह् जरूर कम्म करा करो। ते बाकी हून चलने आं अपनी फैमिली कोल, अग्गें गल्ल करने आं। बलदेव राज होर न, ARSEK2334 इक आईडी ऐ, एह् न दीपांशी राजपूत रखा दी कविता बड़ी अच्छी ही। जै डुग्गर जै डोगरी, प्रोग्राम कुल मलाइयै बड़ा अच्छा हा, बसाखी दियां मतियां मतियां मुबारखां। अनिल शर्मा, सुरिंदर सिंह ठाकुर, बालकृष्ण, अनन्या शर्मा, एह् सब लिखा दे न कि मेले साढ़ियां धरोहरां न ते बचपन चेता कराई ओड़ेआ तुसें, ते प्रोग्राम पूरा मुल्यवान ऐ। और बसाखी दियां मतियां मतियां बधाइयां सारें गी। वेदपाल शर्मा होर लिखा दे न कि तुसें दूरदर्शन दी कमी पूरी कीती ऐ, हर बंदे गी मौका लब्भा दा और बड़ा अच्छा लगदा। खानपुर राइट्स जेह्ड़े न, इक आईडी ऐ, लिखा दे न कि डोगरी बोलने ते कन्नै डोगरी सुनने आह्लें दा आपूं बिच्चें कनैक्शन होना बड़ा जरूरी ऐ, नेईं ते कुसै दी कोई अगर हिम्मत नेईं बधा ते फिर ओह्दी सराहना नेईं करगे ओ, ते फिर डोगरी अग्गें नेईं बधी सकदी। जेह्ड़ी गल्ल में आखा ना कि सारें इक दूए दी सराहना करनी चाहिदी ऐ। डाक्टर पवन बसोत्रा होर आखा दे, आशा नहीं नमस्कार, भाख बड़ी अच्छी ही। डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले लिखा दे, भाख बड़ी शैल ही केसर हुंदी, और कन्नै कुड्ड डांस बड़ा अच्छा हा। स्वर्ण JDX इक आईडी ऐ, ओह् लिखा दे न कि परानी याद चेता आई गेई, जेह्ड़ा मेलें दी गल्ल कीती। दर्शन लाल सलोत्रा, बिलासपुर परलाह दी साढ़ी टीम, जनकराज गुप्ता, बाबू राम, पूरन चंद, आदित्य सलोत्रा, धारिका सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, सुनील सलोत्रा, अजय डब, मदन डब, रिंकू डब, रितु डब, आदित्य भगत, दमन भगत, सुभाष करियाने आह्ला, अशोका गोला पुजारी, एह् सारी टीम बिलासपुर परलाह दी सारा प्रोग्राम दिखदे। ओह् बी लिखा दे न कि मेला जेह्ड़ा ऐ, ओह् ओह्दा अपना मजा होंदा हा, लेकिन हून आस्ता आस्ता घटदे जा दे न। अजय चिब होर लिखा दे न कि बंदूक टंगी, बड़ा मजा आया। एह् रणबीर चिब होरें आखेआ हा कि एह् जेह्ड़ी रेखा ठाकुर होर कविता सना दे, पिच्छें बंदूक टंगी दी, डर लगदा। ओह्दे बाद च संजीव चौहान होर न, मनोहर लाल, मदन लाल होर न, विशाल भारद्वाज न, एह् सब लिखा दे न कि कल्ला दिन बड़ा अच्छा हा, मेला बी ऐ हा, सब कुछ हा। विशाल होर लिखा दे कि संगरांद बी ऐ ही, मंगलवार बी ऐ हा, कास्ती बी ऐ ही। एह् हर म्हीने च दूए त्रिये बारी आंदी ऐ, पर खालसा पंथ दी स्थापना साला च इक बारी आंदी ऐ, बी are Ambedkar दी जयंती बी इक बारी आंदी ऐ, पद्म देव सिंह निर्दोष हुंदी जेह्ड़ी ही जयंती, ओह् बी साला च इक बारी आंदी ऐ, जनरल जोरावर सिंह हुंदी जयंती बी साला च इक बारी आंदी ऐ, और बसोआ बी साला च इक बारी होर औंदा ऐ। ते सारें गै मतियां मतियां मुबारखां। ओह्दे बाद च अनिल शर्मा होर लिखा दे न कि अजय होरें कमाल दा गीत, लोक गीत जेह्ड़ा गाया, अजय बी बड़ा अच्छा गांदा। और में कल परतियै दा इक गीत जेह्ड़ा लोक गीत तुसें चन्न माड़ा चढ़ेआ, ओह् सनाना, बहुत अच्छा गांदा एह्। ओह्दे बाद च राजेंद्र कटोत्रा होर न, जगपाल पनोच होर न, पदम मल्हार होर न, राहुल शर्मा होर न, राकेश शर्मा होर न, ओह् आखा दे झज्जर कोटली बी मेला लगदा, बिल्कुल लगदा जी। करम चंद होर न, विजय शर्मा, सुभाष शर्मा, तीरथ राम शर्मा ते गीता देवी होर लिखा दियां, नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरी, बसाखी दियां सारें गी मती मतियां मुबारखां। प्रोग्राम कल बड़ा अच्छा लग्गेआ। आशा केसर हुंदी भाख बड़ी अच्छी ही और बाकी कवितां बी जेह्ड़ियां ओह् बी बड़ियां अच्छियां हां। अजय दा गीत बी बड़ा अच्छा हा, लोक गीत जेह्ड़ा। जसवंत सिंह होर न, प्रीतम लाल होर न, सरपंच रोहित शर्मा कठाड़ आह्ले, मुकेश कुमार, तरसेम सांसिया, प्रीति शर्मा, सूरज संधू, सोहन लाल, नरेश सिंह नाग, रोशन शर्मा, सुरेंद्र कुमार शर्मा, जय डुग्गर, जय डोगरी। श्याम लाल सेठ होर लिखा दे, नागबनी दा मेला बी होंदा हा, हून अजकल बंद होई गेदा, लेकिन रैपर बन तलाऽ दे बिच बाबा केसनाथ दी जगह ही, उत्थै मती संख्या च लोक पुज्जे दे हे, बरादरियां बी मेला उत्थै होइयां ते लंगर बी लग्गे दा हा। ते बाकी सारें लिखे दा कि बी are Ambedkar जयंती दी बधाई कन्नै बसोए दियां बधाइयां, खालसा पंथ दी स्थापना पर लिखे दा, वाहेगुरु जी मेह्र करन। बिल्कुल जी, एह् सारे रली मिलियै ध्यार मनाने चाहिदे, बड़ा मजा आंदा। ऋषि कुमार पावा होर लिखा दे, बसाखी दी बधाई। संजीव चौहान होर लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी। कृष्ण सिंह होर ने, बचन लाल त्रेथिया होर लिखा दे, सुंब दा मेला बी तुसें चेता दिक्खेआ कदें? में कदें दिक्खेआ निं ऐ, लेकिन परगवाल आह्ला जरूर दिक्खे दा ऐ। विवेक शर्मा होर ने, रणवीर चिब होर ने, दीपा सिंह होर ने, सन्नी वर्मा होर ने, सतपाल ने, धर्मपाल, चैन कुमार शर्मा, मेशी शर्मा, फातिमा बीबी, हरप्रीत बिंदु, अश्विनी कुमार, नरेंद्र शर्मा, मनोहर लाल, महेंद्र पाल, रामपाल शर्मा, राजेश शर्मा, बीना अंगराल, राकेश खजूरिया, जरनैल ठाकुर, सुमित कुमार, सुभाष बनोत्रा, पंकज शर्मा, जेपी बाली, सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, बसोए दियां मतियां मतियां मुबारखां। कल दा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ ऐ। नरोत्तम चिब होर लिखा दे, मडाल फलैं च बी मेला लगदा हा, मेला लगदा, ओह् बी बड़ा अच्छा ऐ। राकेश जराड़ होर लिखा दे, ओह् बाईस्कोप होंदी ऐ जेह्दे च दिखदे ऐ, ते कन्नै टम टम बी। ते मेले च बड़ा कुछ होंदा हा, मेले दे बिच ते अपना अपना नज़ारा हा मेलें दा। हून मेलें दी जेह्ड़ियां खत्म होआ दियां चीजां, लेकिन कोशिश कीती जा दी ऐ कि एह् चीजां जेह्ड़ियां न साढ़ियां धरोहरां, इ'नेंगी जिंदा रक्खेआ जा। और एह्दे कन्नै संगठन बी कम्म करा दे न। जि'यां कल साढ़ा इक नमें लखारी नमीं सोच अखनूर आह्लें सिग्नेचर कैंपेन डोगरी दी चलाई, जेह्ड़ी USBS जेह्ड़ी उधमपुर दी इक संस्था, उ'नें बी कन्नै कीता। ते कल्चर अकैडमी बक्खी दा बी मती सारी जगह पर प्रोग्राम होए। अच्छा लगदा इ'यै लेई चीजां अगर अपनियां धरोहरां सांभियै रक्खनियां ते होङन। ते साथियो, तुसें गी ऐतवार असें सनाना, डाक्टर नसीब सिंह मन्हास, दूरदर्शन दे जेह्ड़े डायरैक्टर हे, बड़े अच्छे लखारी, बहुत अच्छा लिखदे न। उं'दे कन्नै इक इंटरव्यू कीते दा ऐ, ओह् तुसें ऐतवार सनागे अस। बड़ा अच्छा इंटरव्यू होए दा उं'दे कन्नै, ओह् बड़ी मजेदार गल्लां बी असें कीती दियां न। ते हून मिलगे कल फ्ही इक नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।